कसे? अरे सालेती साल। वा वा। सेवारे लाल। गळे लाग तार बोल बाबा रे लाल। आहा। गळे लाग तार बोल। कोनी क? हा, हा। एक एक वात। वा। भरती हरिचंद, मार सेवा भायार बोल हुके कोनी रे भिया। हा, हा। भाटा फुट जाय, टेकडा चिरा जाय। हा। पण सेवालाल महाराजेर बोल हुकेवाळ छेनी। बरोबर। ऊ तो केतो तो। वा। आहे महामारी। हा। रंगे रंगेरी आहे बेमारी। वा, वा, वा। कोनी क? हाव। कशी आब तरी निंदेन जगाल सेवारे लाल, गळे लाग तार बोल। बोल, वा, वा। कोनी क? हाव। एक एक वात आज ओ सेवा भायारी भरती आरी छ। हाव। करन वन वंदन करेर छ। हाव। केगो मारो सेवा भाया, अभिषेक मारी। केगो मारो सेवा भाया, अभिषेक मारी। प्यारी सगोणी, प्यारी सगोणी, अब हरी रे जगाल, अब हरी रे जगाल, सेवारे लाल। वो सायंटिस्टेन शोध लागो कोनी? वा। आज वो बाबालालेर काही काळे पूर्वी वातेरी। हा। कोनी क? आज निधन लागरोच। बरोबर। आज वो वातेर शोध लागरोच। हा बनी। हा, ऊ केतो मलकेर खबर पलके माय। आजेर काळेर मोबाईल। वा, वा। हा, दिल्लीर वात गलीम। हा, हा। आजेर काळेर टीव्ही। टीव्ही। कोनी क? वो तर सत्यानाश करी। हा? सत्यानाश। हाव। पण देखेनुसार छ, देखे तो ओमाई आछोई देखतो आज भिया। वा, वा। हा, पण भला देखे का कोण सत्यानाश हो? बरोबर। हा, छ, टीव्ही छ, मोबाईल छ, पण ओर एक प्रकारे आछे तराती उपयोग करू लागत छ। वा, वा। हा, कोनी क? हा। करन केर छ। हो? वा। केगो मारो सेवा भाया, भविष्येरी वाणी। वा, वा। परसण वेगी ऊन, याडी सगुणी अब, तरी निदेन जगाल। सेवारे लाल, वा। गळे लाग तार बोल, बारे लाल। हा। गळे लाग तार बोल। कोनी क? वा। कारण भाग्यवानाच्या घरी भजन पूजन, वा। त्याची वाट पाही रघुनंदन। वा। असं अशी भगवान पवित्र परमात्मा जगद्गुरु सेवालाल महाराजेर कृपा आशीर्वाद छ। वा। साधू संत के भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। खरोखर। वा। मनक्यान मनक्यापणो शिकाय सारू भजन छ। भजन छ। हो ना। आणि मार बाबालाल हमेन देगो छ। कोनी क? वा। अन ओन के मेलेच भजन पूजन कशासाठी? वा। भवसागर पार करण्यासाठी। बरोबर। एक माया जाळेरो भवसागर छ आणि भवसागर माईती पार करे सारू आजेरो भजन छ रे भिया। वा। प्रपंच माईती परमार्थ करणो ई भजन छ। भमज भक्ती जमज जगन तारे सार, वा। नमज नरदेह विचार। बरोबर। आज जत भजन छ तो भगवान वास करत छ। कोनी क? वा। आज भरभराटीती ये अंश बाळाना सेवा भायार आशीर्वाद छ। हा। कोनी क? भाग्य लाभो भजनेरो कार्यक्रम आयोजित करे मायो। कारण वतराज कोनी? वा। मार सेवा भायान प्रार्थना करेर छ। एक वणा सेवा भाया, धर्मे नया दो। एक वणा सेवा भाया, धर्मे नया दो। सेवा भाया केगो, सतिया, सत मत छोड रे। वाह। सतेन लक्ष्मी फेर आयवाळ छ। हा। कोनी क? हा। जे सत्यताती नगारा वजारो छ, वाह। जे सत्यरो भजन कररो छ। वाह। पण आजे काळे देखे भी आपण। हा। हा। जिलगरीला। हा। महाराज आंग निकू भ्या, कोनी क? आजेर भजन। हा, कत? कोनी, जैसा देश वैसा भेष रे जाब। हा। जैसा देश वैसा भेष। फत्तू महाराज। हा, फत्तू महाराज आगे ती खजाय परे आपणे नु वरदा कल हेणू लागे नी। हा। करा? हा, करधाणी चालू विषय प्रिया। हमेन कन्याती प्रेम देवाळो, आदि ताणू बळायवाळो। हा, अंशु लव राठोड, ये बाळार सामती 51 रुपया बहुमान आवच, ओर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया नगारा वजायो, वाह। आणि ओर माईती आवाज काढो। हा, हा। दू। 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 वाह। काई को सेवा भाया नगारा? दू करन केला। हा, काई काई दू? कनी रे? बोलतो जो नी। आणि मात्र आज तो बोलून। कोनी क? वाह। हा? दू दू को सेवा भाया नगारा, पण सुधोरेस रे। तू। तू। हा। पण आजेर काळेरे डग्गा छ। केन केला गो? हा? वजायवाळे। वजायवाळे। हा। आणि सासी सेवा भायारो नगारा दू दू आवाज दिनो। वा, वा। हमार महेश वजारो जो कोण डग्गा छ। हा। वो डग्गान रोज परभाती उठून उदबत्ती बाळाचा हम। वा, वा। आणि वो डग्गान धोकन काचा, ए डग्गा। हा। डोकरान मार, डोकरीन मार, मिनाम दी चार तारीख तो लगा। कसा? हाट बजार तो भगा। वा, वा, वा। पिसा सार। ई आजेर काळे डग्गाच पण सेवा भाया। हा। नगारा घोराया भिया। हा। अतरी ताकद ओ बाबालालेर माई। कोनी क? हा। कारण अजून सेवा भाया वंदन करे, शेवटी कडवा केरो छ। वा। दास गवर, अशा प्रकारे सेवा भायान पवित्र परमात्मान वंदन। वा। आणि केहेर मत पर्यच। हा। वाढदिवस तो साले की साल करते रिया। हा। कोनी क? बरोबर। पण आज केंद्राने जाहीर छ। हाव। हा। वाढदिवस तो साले ती साल आपण दर साल करिया। वा, वा। पण संस्कार गरजेर छ। बालबच्चान। बरोबर। संस्कार गरजेर छ। आणि जो आपण एक प्रकारे जो वळण लगाया, वा। जना जसो जसो आपण शिकाया, जो बेटा आपणे ताबेर माई रिये भिया। हा। संस्कार गर्भापासून त्या मातेचे। हा। कोनी क? संस्कार, सात्विक विचार, आची प्रेमळ भावना, बोलणो चालणो, आचो संस्कार दा, वा। काहीतरी घडी चाय। कोनी क? अशा प्रकारे ती बेटी बेटान आजेर काळेर गरज छ। वा, वा। नाही तो आज देखरेचा, हा। समाज जमानेर माई कशे प्रकारे बालबच्चा वेगे छ। हा। क्यों आंगेर भजन छु अनु केर छ। कारण पचया चोवराला लागली मारी माई। जना सेवा भाया बणच। वा। रामराव बापू बणच। हावनी। जेता भाया बणच, पच कना? कना? ओ, पच आचो वळण लागनी मारी बाई। तो पिढी जाय तारी वाई। रकाड तार मन भाव भगती रे माई। घर सोभ स्वर्गेन। पच ऊ घर स्वर्गे दाखल दकावच। आहा। नहीं तो हमारी याडी। वा। काळे भुल वावराम खडी। ओ माईती पसी दी पसी धूड काढी। वा। डायरेक्ट नलडेम छोडी। हा। अन हम्या सरीक जन्मेन लाई भूतेर जोडी। हुई जोडी काई कामेर छेनी, पण भक्तीर माई जर री। हा। तो औलाद आज जन्मेन आवच। कारण वजया। जे बाई भक्तीर माई जीवन जगानताणी चलेगी। वा। जेन धर्मणी याडी काचा। हावनी। कोनी क? हा। भक्तीर माई जीवन जगी। हा। वर पेट जलमेन सेवा भाया आयो। आयो, आयो। जेन होनकी याडी, हा। परशुराम माऊली। वा। कोनी क? वो भक्तीर माई जीवन जगे। हा। वंदुर पेट आसो संत खरोखर आपणे देवे समान वेताणी चलेगो, जेन रामराव बापू जलमेन आयो। बरोबर। आओ, होनकी याडी आणि फुलसिंग पिता ये उमरी पौरार वारी किदे। वा। आणि देहेन झिजाय। वा। पैदल जावो। कदेती गौलीती डायरेक्ट उमरी जावो। बरोबर। अहो? हा। वो पगेन झिजाय, देहेन झिजाय, कथानी वर पेट नाईक साहेब जन्मेन आयो। आणि खरोखर भक्तीर माई जीवन जगे, आचे संस्कार बालबच्चान दिने, वा, वा। तो खरोखर पिढी घडच। नाही तो आजेर पिढी, हा। देखरे जा आपण। हाव। बापे आंग पधारीच बेटार शिडी। शिडी, शिडी, बरोबर। कोनी क? हा। ओतराज कोनी गर्भेर माई रेदा आचे संस्कार, हा। जसो चाहे वसो वन देदा आकार। वा, वा। ऊ खरी जन्मेरी कमाई मारी बाई, हा। नी तो पिढी जाय तार बाई। हा। बालपणे वन बोला। पछ रामे दाखल बालबचान बणायर विये, घडायर विये तो, हा। बोलेरो नानक्यापणेती आचो वळण लगावण लागच। बरोबर। बाबा, हा। ई काका छ, ई काकू छ, ई फुफी छ, फुफा छ, दादा छ, दादी छ, कोनी क? नाही तो।